अल्लाह फरमाई कि तमाम जी रूह चूंकि जमा पैदावार दे और माँ द खपल पैदावार रिज़्क चे दे आगा पजान बांधे लाजिम करे। अजीजानो द रिज़्क मसला चे दा तासो गोरे पदे ज़मका दा से अशिया निश्ता चागीता वक्तन फवक्तन खुदा पाक खपल रिज़्क नरसे। समूद यो कौम सालेह अलैहिस्सलाम दागे पैगंबर कौम वाला रागे और मौजज़ाए ते तलब करा मुंग बपता ईमान अला रौड़ू चे दा पदे मैदान के यो काने प्रोत दे चे दगा कानी ना यो उखा राओ बासी और अगा उखा सलवेख गजा उगदवी और देर्श गजा लड़ाई और दुमरा पाई कई चे अगा तमाम समूद कौम तकाफी की। सालेह अलैहिस्सलाम हैरान शो चे दा दे बदबख्तो सम तालिबा उकड़नो वही वर्तोशो चे सालेहा फौरन लाड़शा और दे कानी तावाज का दे न बऊ खरौज सलवेख गजब उगदई और देश गजब लड़ई सलोर जरा पेत कालूशु चे दे कानी के माऊखा पैदा करे सलोर जरा पेत कालूश अंदाजा का चे सलोर जरा पेत काल पदगा कानी के दी उखे त रिज़्क चाओ और ब्या चरावा तन हामिल आवा ब्लार बावा फौरन लंगशवा और दुमरा पाए बे कोल चे तमाम समूद कबीले तब काफी के नो अर्ज दाऊ चे सो पोरे मामलद रिज़्क दा नो ही ज़रूह पदेज़म कदा सी निश्ता चागे ता अल्लाह पाक वक्तन फवक्तन रिज़्क नरसे। हारून रशीद बादशाह पखकार वते खकारे ओक अवगा ब्या अमला वर सरवा खकारे पोख को खड़ोए लगिया यो कारगर आ गए और द हारून रशीद द मखे न रोटायो तख्तो हारून रशीद पर आस बांधे सोर शो और वजीरानो ते हुई चे वल्लाह कदा कारग प्रेद चे वजले मिनी ज बादशाह कारग संग दा जोरतो को चे द बादशाह द मखे न रोटायो तख्तो दे चे पास सोर शो वजीरानम वर पसीश जक चे वजीर आजम पमंडुशी नुदान वाड़ा वाड़ा रोटी खलास खुद ब खुद पमंडुशी कारग मख के और दे वर पसे कारग दे योगरन आगा गाड़ा वावड़े बादशाह वर पसे वर वावड़े अल तसगूरी चियो सड़े दे लासुन और खपे शाता तड़ली दी पखपल पटकी और सादर और पडाड़ा प्रोत दे कारगा अगर उठाए एवड़ा वागा सड़ी ले पखला के वर बजाय दे दी चे कारगा दा उठाए पखपला खोड़ ले वे नुदा एवड़ा वागा ले पखला के वर बादशाह चे वरो रसीद नु कारगा वालवत दे सड़ी ने तपोसो को चे सो की और दावली आगा वर्ते साहब सौदागरो मा पदेला रतलमा गलू उनी वो मवीशु कोल और पदे खपल सादर और पटकी रा तखपे और लासुना क्लक क्लक उतरल माल राना योड़ो जेदल तदा से प्रे उस सूक पदेला राजिम नचे माँ प्राणी सुमरा मुदा उशवा बेदरे म्याशते उशवा बादशाह वर्तवी चे दरे म्याशते उशवे और तदल तड़ले प्रोते नो खुरेस के संगा आगा वर्तल बादशाह खुदा कसम चे अगलो उतड़ल मोराना लाड़ दा कारग कुदरत मुकरर करे दे टेम पटेम पदी मखुका के बमरौड़ी माले फ्लकेरा की और टाइम रौड़ी माले नु मौलाना रूम वही चे वही हिले प्रेग दा तकवाओ का खुदा सरा जोड़ाओ का खुदा सरा राबिता और ताल्लुक पैदा का नो रोटाए बता पसी मंडी में बजाय दे दी चित्ता रोटाए पसे मंडी वाही नो रोटाए बता पसे रास जमाजीदानु सो पोरे चे द रिज़्क मसला दा नो है ज़रूह दज़म के द पास सदा से निश्ता चे वक्तन फवक्तन अल्लाह पाक आगेता रिज़्क न वरसे तामरगानो गोरे दशपे वना के शपते रखी सवाल ऐस प्रोग्राम नहीं ऐस न दुकानदारी भी न नौकरी भी न टेकावी ऐस नहीं दमारगद रिज़्क मामला सबाल चरते हो चरना उलगी नो वालुजी चे वालुजी रवान पहावा की औलान देना वर्ता इशारा उशी जस्ता रिज़्क दलता है पसरक राकीनी दाना उचता की पटी की दाना उचता की पवन कीनी मेवा उचता की रिज़्क वर्ता मिलाउशी मोड़शी ब्या पाराम कीनी औजान गरे हो यख यख सूरी बांधे मजे आ नो मरगानो तो गोरा ऐस असबाब द आयश और ऐस असबाब द रिज़्क दशपे नहीं बराबर तो सार ला रवान शी पर रिज़्क वर फ्री रहमान बाबा वही बदलावी प दुनिया दिन ईमान वाले
بدلوی په دنیا دین او ایمان ولې نه پوهیږي په خپل سود او په زیان ولې خدای درکړی دی د هرې چارې توان دی نو ته په هسې ډېر لوی توان کې دې ځان بولې ناتوان ولې په دنیا دین او ایمان ولې بدلې دنیا د پاره ایمان ولې پرېږدې دنیا د پاره دین ولې پرېږدې نو زما عزیزانو نن هغه رزق دی چې د چا د پاره زمونږ ایمان تباه شو هغه رزق دی چې د چا د پاره زمونږ آخرت تباه شو هغه روټۍ ده چې د چا د پاره زمونږ دین او دنیا دواړه رسوا شو نو عرض دا و چې علا کلمات عربي کې لزوم د پاره راځي الله د تمام مخلوقاتو رزق چې دی آپ ځان لازم کړی دی چې زه به یې ورکړم قبول د توبې الله تفضلا په ځان لازم کړي دي چې مسلمان ګناه وکړي غلطي وکړي او دی په خپله ګناه باندې خپیمان شي نو الله پاک دا توبه ورته معاف کړي توبه دا یاد لرئ چې غوږونو نیوو ته یا توبه پوزې په ځمکه راښکو ته نه وایي توبه چې ده په خپلې ګناه خپیمانتیا ته وایي خپلې ګناه خپیمانه شي دې ته ګویا کوي التوبة الندامه توبه وایي دې ته چې خپلو بدو باندې خپیمانه شي عزیزانو هر څومره لویه ګناه چې وکړي او خپیمانه شي چې بد مې وکړه معاف شي درته او که ګناه دې وکړه او بیا دې پې فخر وکړو نو یوازې ګناه نه او نه ګناهګار بلکې کافر شي پسې یو سړي زنا وکړه هلکه دا ولې وایي ښه مې وکړه او چې ښه مې وکړه نو کافر شو قتل یې وکړه ګناهګار دی دا دې ولې وکړه ښه مې وکړه نو کافر شو شراب یې وڅکل ګناهګار دی که دې ورته وایي ولې دې وڅکل وایي ښه مې وکړه نو کافر شو روژه یې وخوړه ګناهګار دی روژه دې ولې وخوړه وویل چې ښه مې وکړه نو کافر شو حرام یو شی شریعت کړی دی او هغې ته حلال وویل او په هغې فخر وکړي نو کافر شو عرض مې دا و چې انما التوبة على الله للذين يعملون السوء بجهالة په ناپوهۍ ګناه وکړي ثم يتوبون من قریب او بیا زر توبه وباسي فاولئک یتوب الله علیهم وکان الله علیما حکیما الله په دوی باندې قبول د توبې وکړي ځکه چې الله پوه او صاحب د حکمت نه توبه قبلې توبه الله د هغه کسانو وليست التوبة للذين يعملون السوء الله نه قبلې توبه د هغه کسانو چې ګناه کوي تر هغې پورې چې سای دې مری ته راشي سای مری ته راشي او بیا وایي قال اني تبت الآن یا الله اوس توبه وباسم نو الله وایي اوس توبه نه قبلې نو ما تیره جمعه د عرض کړی چې یو قبول د توبې د مسلمان دی او یو قبول د توبې د کافر دی د مسلمان توبه الله هر وخت کې قبلوي او د کافر توبه چې څه وخت کې انکشاف د احوالو د آخرت پې وشي نو بیا دغه وخت کې د باس د توبې چې دی هغه نه قبلوي نو عزیزانو الله دې وکړي چې خدای مونږ ته توفیق راکړي د خپلو ګناهونو د الله نه د معافۍ غوښتو بیا تیره جمعه ما تاسو ته دا عرض کړی چې په دې امید کې مه اوسه چې زه توبه به وباسم ګناه کوه توبه به وباسم کېدی شي چې داسې حالات پیښ شي چې د توبې توفیق درته نصیب نشي لکه نن سبا حالات وګوره قصه خانه کې به روان یې او غړم به شي چې په ځان پوهېږي تیکه تیکه شوی ریل ګاډي کې به ناست او غړم به شي چې په ځان پوهېږي تیکه تیکه به شوی نو که د توبې توفیق خدای پاک درنه تاسو خیال راغی نن سبا ستا د ملک حالات وګورئ چې څومره د پاکستان دنیا دې وخت کې پریشانه ده الله دې امان